वाह ए भाई ये की स्टाइल क्या स्टाइल से मारा है तुमने काटो बेटा किस करो हाँ काट लो कितने लगे इस मीडियम तो हवा न कर तो पूरा फोकस मैं की बस काटो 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 घंटा मेरे को किलो मांस काट पड़ो 1 घंटा में हां 40 केजी केटल बन 40 केजी दाम काटा मैं 50 केजी काटता আমি 40 কেজি কাটতাম তুমি আমার তো বেশি স্পিড কাটো না 6 কেজি কাটতাম বা এরা করতাম না কিন্তু মানে কেউ যদি আমার সিলাই দেয় চাল নিয়ে ঠিক কাটবো আমি কি স্পিড করো আজকে কিসে এটা আমার সময় দিয়া করুন না তো এটা মানে কেরাদার পাট না লো हो गया